सब कुछ लुटा दियो गायां वास्ते, 18 साल भी आप लुटावां बैठा बैठा। हाँ, दे देना। परसों का हमारा जागरण था, कौन सो गाँव भाई? हाँ, डिकावा, डिकावा। एक माता जी है रोटू गांव के, रामनिवास जी, फौजी साहब की धर्मपत्नी, उन्होंने 4 तोला की कंठी दे दी गौ माता के लिए। परसों की बात है, डिकावा डीडवाना में 4 तोला की कंठी। अब थोड़ा दिन पहले तो सुण्यो होला, एक वो दे दियो 8 तोला को। थे उठो, अब थे मन में सोचोला, इने कीकर दे, आपां ने तो कोन दे। थे आते कोई ने तानसेन कोन देवी हो। साहब, चोखी जगह, हाँ, मेरा ग्राहक हंस रिया है। आपकी कंपनी का फोकट में प्रचार हो रहा है। जका खा रिया, जका सब हंस रिया है। ईरो मतलब ब्रांड में कीं न कीं पावर है, जणो ओम जी घड़ी घड़ी बोले, तानसेन, तानसेन। मैं तो कहूँ सबसे खराब है। आज ही छोड़ दें, यदि आपको नशा नहीं छूटता है, यहाँ से सौगंध लेके जाएं कि जो मैं नशा करता हूँ वो पैसा मैं हर हफ्ते गौशाला में चढ़ाऊंगा। साहब, हात दिन में एक प्रैक्टिकल करो, कदी मन में नहीं आवेला कि थे गुटको खा रिया हो, मन में ही नहीं आवेला। वो पैसा आप गौशाला में चढ़ा दें आप। ले जाओ जोड़ी आटो, स्टार्ट कराओ। थोड़ा होळे भेजो, हाँ। बस वाळो, सीबीटी वाळा कंडक्टर भेजो, मत भेजो। हाँ, होळे होळे। नी देवे जगह नाव रेडियो में बुला दीजिए। झोली आ रही है, झोली में थोड़ा ध्यान रखना, टेप ऊं चेप्योड़ो और फाटोड़ो नोट। टोकड़ियां चारो कोन खावेली, करेली उगाड़ो। हाँ, कहीं नी हाले, एक परसों पहला दिन नकली नोट देखो, लाल लेणा फेरोड़ी माथे, कोई बैंक वाळो फेंक्यो बारे, वो लाल गौशाला मोले। मैं कियो, वारे, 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 सोनालिका ट्रैक्टर। 500 नोट, तीन लाइना, लाल लाल पेन ऊं लाइना मेल्योड़ी, गौशाला। माता बहनों विनती, आराम से देना दान, नहीं है तो पड़ोसी को उधारो ले लो, तोळो खांड, छुपा दे दीजिए। हाँ। बोलो गौ माता की। म्हारी भाषा समझ में आवे आपरे? आ रही है ना? एक बार ईमानदारी हाथ खड़ा करो, देखा किरे किरे नहीं आ रही है। ए जी भाई म्हारा लेवो लावो मिनखपणो पाछो ना मिले जी। अरे बीरा म्हारा लेवो रे लावो मिनखपणो पाछो नी मिले। ए तो कुचेरा में जलमगा, अपारा चोखा भागा। अरे अपणा चोखा करम है जणे कुचेरा में जलम वियो। अरे मिनख तो बोई है, नागौर स्टेशन माथे हूतो कटोरो लियोड़ो। बिने खुद नी ठा कोनी म्हारो जन्मदिन कद है, उसको पता ही नहीं है मेरा बर्थडे कहाँ हुआ। अपणा करम है, आपां ने अपणो घर याद है, अपणो परिवार याद है, पाछो मौको मिले ना मिले। चौधरी कठे जलमी? के हरियाणा में। ओ हो हो, क्यों हुरज बुझावण थूं गियो? बकवास की बातां याद राखी, पण शास्त्र री बातां। अबे चीजां जागरण में क्यों केवां कि आज आपणी जकी संस्कृति धीरे धीरे लुप्त होती जा रही है। आपां नी बोलां तो पछे दूजो कुण बोले? ए रेडिया लेर माई गली गली थाने थोड़ी कही संस्कार बचाओ, संस्कार बचाओ। कोई केबाळो कोनी। किने अड़ी है, किने जरूरत है? आया, चार भजन गाया, पेमेंट डाला जेब में, रवाना, ओम जय जगदीश हरे, थे थारे घरे, मैं म्हारे घरे। लेकिन अपने तो जो माइक उठाया है, बस मेरे भारत के संस्कृति के सूरज की कभी शाम नहीं होने देंगे। माइक ई वास्ते उठायो है। कोई गाने बजाने का मुझे कोई व्यापार व्यवसाय नहीं है, सिर्फ शौक है गाने का। बस एक ही नियम है मेरा, गुरुदेव मंच पर बैठे हैं, हेतमराम जी महाराज, नेमीराम जी महाराज, सुखदेव जी महाराज, बस अपना तो एक ही नियम है, मेरे भारत के संस्कृति के सूरज की कभी शाम नहीं होने देंगे। अपने प्राण छोड़ देंगे, लेकिन मेरे संतों को, मेरे मंदिरों को कभी गुमनाम नहीं होने देंगे। और जरूरत पड़ी तो प्राण छोड़ देंगे, लेकिन मेरी गौ माता को कभी बदनाम नहीं होने देंगे। इसलिए माइक उठाया साहब, और माइक बहुत बड़ी चीज है। हजारां रा कांदड़ा खुले यार, 7 नवंबर ने ई माइक लगभग लाखों नहीं, करोड़ों नहीं, अरबों गौ भक्त दिल्ली में इकट्ठा होने वाले हैं 7 नवंबर 2021 रामलीला मैदान में। श्रीदेव जांगिड़, रामनारायण जी जांगिड़, कुचेरा, 21,000 रुपए। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत साधुवाद। सुखराम जी, मंगला जी, बाबूजी, बक्सा जी, टाक छोड़ जी, 21,000 रुपए। श्री बछराज जी ज्वेलर्स कुचेरा, महेश कुमार जी सोनी, 2100 रुपए। गाय को राष्ट्रमाता घोषित करवाने के लिए हजारों नहीं, अरबों गौ भक्त दिल्ली में चल रहे हैं। आप ही चलेंगे ना? पक्का? 10 जणा धकारो भरियो है। कांई बात है, भाड़ो कोनी दिल्ली को? फ्री में ले जाएंगे आपको। गाय को राष्ट्रमाता घोषित करवाने के लिए। अरे गौ माता तो सबकी माता साहब, जिसको भारत में रहने का अधिकार है उसको गौ माता कहने का भी अधिकार है। जो भारत में रहते हैं, भारत की मिट्टी का अनुसरण करते हैं, भारत का नमक खाते हैं, भारत का पानी पीते हैं, उन सबके लिए मेरी गौ माता है। और गाय को राष्ट्रमाता घोषित नहीं होगी, नहीं करवाएंगे, तब तक तक गौ माता यूं ही कत्लखानों में कटती रहेगी। यदि उसको कत्लखानों में जाने से रोकना है तो गौ माता को राष्ट्रमाता घोषित करवाना पड़ेगा और करवा के रहेंगे। हाँ, अब आपरे समझ में आई आ चीज। राष्ट्रमाता जब तक घोषित नहीं होगी, तब तक ये पर्दा लगा लगा हर चौराहे में जागणा करो भले। रोजीना संतां ने गोता घालो, रोजीना ओळियां उगाओ और चारा लाओ और कूतर नाखो और खाखला चाळो, यां में कोई फायदो कोनी। जब तक गाय घरों में नहीं वापस आएगी, तब तक गाय बचवाळी कोनी है। बस अपणो तो एक सिद्धांत है कि एक आदमी चश्मो पेर जे नोटां माथे छप जावे, एक आदमी चश्मो पेर नोटां माथे छप जावे, वीने आपां राष्ट्रपिता कह सकां, तो साहब पूरी दुनिया को पालने वाली गौ माता को क्या राष्ट्रमाता नहीं बोलेंगे? नहीं बोलेंगे? बस अपनी लड़ाई यही है। आप महात्मा गांधी जी को यदि राष्ट्रपिता बोल के नोटों पर छाप सकते हैं, तो इस पूरी दुनिया को पालने वाली जगत जननी माँ भवानी गौ माता को राष्ट्रमाता का दर्जा दे दीजिए। बस हमें कुछ नहीं चाहिए। थारा गंवार 70 में लेग, 80 में लेग, मूंगां रे मांयने भले धूड़ो नाख, बानी नाख, बबूती नाख, कीं नाख। मूंग भले 2 साल मत ले, मैं घरां में उगाड़ ल्यां, कोई दिक्कत कोनी। पर मेरी जो गौ माता रोडों पे खड़ी है, उनके लिए मुझे आज विक्रमी संवत 1130, 29 जनवरी सन 1074, माघ महीना री चांदनी चौदस, वार गुरुवार। नागौर जिला में खरनाल नगरी, दादा बोईतराव जी, पिता तारदेव जी, माता रामकुंवारी, दो बहना बूंगरी राजल, चार भाई गुणजी, नगजी, महेश जी, रूप जी और तेजाजी महाराज रो जन्म खरनाल में वियो। दादा रो नाम बोईतराव जी हो और बोईतराव जी रा पिताजी रो नाम उदयराज जी, उदयराज जी रा पिताजी रो नाम सुंडलराज जी हो और सुंडलराज जी रा पिताजी रो नाम पीपलराज जी हो, पीपलराज जी रा पिताजी रो नाम कुंडलराज जी। सात पीढ़ी में जलमिया तेजाजी, जिने कहता तेजपाल जी। तेजाजी रे नाम रे आगे कुंवर लागतो, कुंवर वीर तेजाजी। कुंवर क्यों लागे कि तेजाजी महाराज रा दादाजी हा जका दो आगला 40 गांवां रा धणी हा, मोटी रियासत का मालिक हा। खरनाल बहुत बड़ी रियासत थी उन समय, अंग्रेजों रे टाइम। उन समय दो आगला 40 गांव लाटता बोईतराव जी। तो गांव रा लाटायत वे, मोटी जागीर का धणी वे, बांके घर में कोई टाबर जलमतो, बींके नाम का आगे लागतो कुंवर। तो तेजाजी को नाम तो तेजपाल जी। तो तेजाजी जिन समय 6 महीने का हा, बाने पुष्कर के गऊ घाट माथे गांव पनेर रायमल जी जाति रा झांझर, जाने मुथा किया करे, मुथा की बाने पदवी मिल्योड़ी। रायमल जी झांझर की बेटी पेमल सूं तेजाजी महाराज को पुष्कर के गऊ घाट माथे ब्याह हुयो। उन तेजाजी महाराज री सासू को नाम तो बोदल दे, जाकी जाति काला, काला जाति की जाटणी ही, धोलन जी सोढी की बेटी। तो तेजाजी महाराज रे सासू को भाई, यानी तेजाजी रो मामी होरो और तेजाजी महाराज रे पिताजी रे आपस में कोई जोड़ होगी। उन जगह तेजाजी महाराज रो मामी होरो काम आ गयो। तो वा तेजाजी महाराज री सासू मन में गिण गांठ बांध ली कि मैं जीवती मर जाऊं, लेकिन म्हारी बेटी पेमल ने खरनाल धोळिया के नहीं दूं। ब्याव तो करोड़ो 6 महीना की उम्र में, पीला पोतड़ा में बाने परणायोड़ा, लेकिन मन में भी एक दृढ़ हो कि मैं म्हारी बेटी ने खरनाल धोळिया के नहीं दूं। तो जिन समय तेजाजी महाराज आपरे घरां, पहली बाई जी तेजाजी महाराज री बहुत सुंदर रचना सुणाई। तो तेजाजी महाराज हळ छोड़ घरे जी, घरूं जार माताजी को एड्रेस पतो लियो। आगे आ जाओ, आगे, सब जणा आगे आ जाओ। अब आया जगह आगे आओ। हाँ, थोड़ा और आगे आ जाओ, और पिछावणा करियो राठा। अरे आओ रे। हाँ, इतना गोता खाई लिया तो मारे कहणो थोड़ा और खाई लो। हाँ, 1 किलोमीटर और काट दो। हाँ, आ जाओ, आ जाओ। धन्यवाद। तेजाजी रो भाव है कि रात्रि 2 बजे आप अमूल्य समय ले रहा है। वाह भाई गजेंद्र पाल जी, और प्रेम है गजू भाई रो। तो तेजाजी महाराज आपरी माँ कनूं एड्रेस पतो लियो, बोले, माताजी, मने ससुराल जाणो है। तो तेजाजी महाराज री माँ अचानक बोली कि अबे ससुराल जाणे को कांई काम, अचानक मन में क्यों आई? तो तेजाजी महाराज आपरी माँ ने कह्यो, माँ, मने म्हारी भाभी तानो मार दियो परणी को। जकी भाभी तानो मारियो उण भाभी को नाम रतनाई देवी। रूपाराम जी धोळिया की बहू ही, नाम तो रतनाई जी ने कागदां में लिखे है रत्नावती। तो वा रतनाई देवी आई, तेजाजी महाराज ने कह्यो, देवर, अतो कोड मत करणा, बचपन में ब्याह हुयोड़ा, 30 साल की उम्र है, 6 महीना की उम्र में परणायोड़ा हा, भूल जाओ उण पेमल ने। बोले, क्यों भूल जाऊं, मैं ब्याव करियो बींके साथे। बोले, ब्याव को टेंशन मत ल्यो ना, म्हारी छोटी बहन है, थे कहो तो काले परणाई द्यो, म्हारी बहन थने परणा सकूं, म्हारी बहन है। तो तेजाजी महाराज फट जवाब दियो, भाभी, यदि बहन ही परणानी है तो म्हारा भाई ने परणा। तेजो धोळियो तो फेरा पेमल के हाथे खाया, तो अबे पेमल ने ही लावेला। अब मन में, क्योंकि सूरा है, एक बार जबान दे दी तो सज्जनों, सूरो कदी आपरी जबान नी छोड़्या करे, चाहे प्राण छोड़ दे लेकिन जबान नी गमावे। रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन नहीं जाए। पण अबे थोड़ो मामलो दूजो है। अबे तो रघुकुल रीत सदा चली आई, वचन जाए पण प्राण नी जाए। हाँ, जबान छो जाती पण दूर थूकन साट ले हूँ, पण फलाणिया रा ओंटा कढा दे। अरे तो भला मिनख ईरा घर रो लूण खायो रे हरामी, तने शर्म नी आवे? 2 दिन पहले रोटी घीट रह्यो, तीन गिलोड़ी घी खायो तू, है, छह चूड़ा लेर आयो है, है नहीं? फलाणिया रा तो बस बट काट देणा, 10 बीघा जमीन छो बिकती। वाह रे शेर वाह। है, जेवा बोले तेजाजी रे। तेजाजी एड़ा कोनी हा भाई, वे जबान दीवी। तो तेजाजी महाराज ने घणा ही पाल्या। उण समय भाभी तेजाजी महाराज ने और बरजिया, तेजाजी जोशी कनूं पंथड़ो कढावां। जोशी भी वेद पुराण देख परान कह्यो, तेजा धोळी देवळियां दिखे, पाछो घरां तो कोनी आवेला। तेजाजी महाराज कहे, बस मन में सोच लियो, विचार कर लियो, अबे तो मैं परण्योड़ी लार ही भाभी रे पगां लगाऊं, उण दिन ही घर में पाछो पग देऊं। मन में एड़ो दृढ़ निश्चय कर तेजाजी महाराज रवाना विया। उण समय भाभी आडी फिरी, जाओ कठे? यदि परणी ने लावण जावोला, पाछा आवोला तो थारी आरती कुण करेला? पहली थारी बहन ने लाओ। तेजाजी री छोटी बहन ही राजल, ज्यांरो ससुराल तो अजमेर, जिलो ब्यावर, तहसील तबीजी, गांव सियाग जाति, जोगाराम जी सियाग रा बेटा जोराराम जी रे हाथे राजल बाई को ब्याव करेड़ो। तो तेजाजी ने भेज्या पहली तबीजी, खरनाल और तबीजी के बीच में 162 किलोमीटर की छेती है। तो तेजाजी महाराज पहली तबीजी गया, तबीजी हूँ राजल ने लाया, राजल ने घरां छोड़ और पछे तेजाजी महाराज खरनाल रवाना विया। तो जिण समय तेजाजी महाराज खरनाल रवाना विया, उण समय रस्ते में एक रात रुक्या। खरनाल और पनेर के बीच में एक राती बासो लियो और वो रात बासो लियो नागौर जिलो डेगाणो तहसील हबचर गांव में एक खेजड़ी को वृक्ष है, उण वृक्ष नीचे तेजाजी महाराज आपरी गाड़ी ने रोक, लीलण ने रोक, अर बठे रात बासो लियो। अबार मैं 10 दिन पहली जागरण दीवी हबचर में, जिण जगह तेजाजी महाराज रात बासो लियो, उण जगह मैं जागरण देर आया। बोलो वीर तेजाजी महाराज की। और उठूं सीधा पनेर गया। रात रो टेम हो, आपरे कथा सब सुण्योड़ी है। तो तेजाजी महाराज वनमाली ने जार हेलो करियो कि आडो दरवाजो खोलो। उण समय गांव रे बारे गेट लागतो, गेट रे बारे वनमाली हागड़ी रहतो। उण समय तेजाजी महाराज ने वो वनमाली कहे, चाबियां तो पेमल कने है, मेरे कने चाबियां नहीं है। तो तेजाजी महाराज बाने थोड़ो लापलोल दियो को मारो जको करड़ियो मूंदड़ो आप राखो और थारी परणी रे तीमणियो घड़ाज्यो। उण समय वनमाली तेजाजी महाराज ने बगीचा में रोक्या, ढालो ढालियो, लीलण घोड़ी पूरी रात बगीचा में रूंखड़ा फिरोलिया। उण समय जाय परान शिकायत करी कि एक परदेसी पंखेरू आयो है, अर घोड़ी को ढालो ढाल दियो है, बा घोड़ी पूरा बाग ने उजाड़ दियो। जण पणियारियां पाणी लेवण वास्ते आई, बे पूछ्यो, कठा रा मानवी हो, कस्यो थारो गांव है? बोले, खरनालियो मेरो गांव, तेजल मेरो नांव, धोळिया मारी जात, तारदेव जी रो लाडलो हूँ, और रायमल जी मूं थारा आयो सिकरत पावणो। उण समय जाय पणियारियां पेमल ने कह्यो, थारा भाग जागा, आज जीजाजी घरे आया। तो तेजाजी महाराज जाने घरां ले जावे, तो उण समय शाम रो टेम तेजाजी महाराज ज्यांरी सासू बोदळ दे गायां की हेड़ दुआरी करती, तेजाजी महाराज घोड़ी चढ़ियोड़ा सीधा घर के मांय निकल गया। ज्यूं ही घर में गया, आगे गायां भिड़गी, बाछड़ा भिड़किया, अर गायां रे बा हाथ रे मांयनूं जकी दूध री झारी ही जकी गिरी। उण समय बा बोदळ दे कह्यो, कुण ने काळा रा खाया, मारा बाछड़ा भिड़काया? वो मुंडा मूं शब्द निकल गयो। साहब, शब्द एक एड़ी चीज वे, जो मैली आत्मा हूँ कह दियो वे ना, धकला रा ऊत उठाण दे। जे मैली आत्मा हूँ कोई शब्द निकल गयो वे, हाँ, आंतड़ा मूं, तो धकला रा ऊत उठाण दे, जे चोखो शब्द मुंडा मूं निकल गयो वे, तो सजनो डूबियोड़ा ने पाछो तिरा दे, शब्द में इतो फर्क है। हाँ। तो तेजाजी महाराज ने बा कह्यो, कुण का काळा रा खाया, मारा बाछड़ा भिड़काया? फट तेजाजी महाराज लीलण ने, अरे आई ज्यूं गिर जाए लीलण मारी, नुगरां री धरती में बासो नहीं करां, नुगरां री धरती है। आई पेमल आडी फिरी, परदेसी पंखेरू, इयां काई करो? एक मां रे कहणो आप रिसान रवाना हो रिया, आप मने लेवण आया, कोई बात नहीं, आप पाछा हालो, माँ है। तो तेजाजी महाराज पेमल माता रे कहणो पाछा मेड़ी में चल्या जावे। रात्रि 11 बजे रो टाइम, तेजाजी महाराज रे ससुराल रे मांयने लाछा नाम री गुजरी, ज्यांरी गायां चांदनेर का मेणा घेर ले गया, और वा अड़ाती अड़ाती आवे कि कुण के इस धरती पर है कोई सूरो जको मारी गायां पाछी ल्या सके, मारा बाछड़ा बिलक रिया है। उण समय तेजाजी महाराज ने बा कानां में आवाज सुणी, पूछ्यो कि थारे गांव में कोई ढोली वे तो बीने कहे ढोल बजा, कोई सूरवीर जागे तो ढोल बजा। जण कियो, ढोली जी री आंख्यां दुखे। बोले मेघवाळ ने फेर गाम में हेलो करणे वास्ते। बोले मेघवाळ के टूटियो वियोड़ो है, कोनी आवो बारे। तो है कोई धरती माथे धणी रो दूध पियोड़ो जको म्हारी गायां ने पाछी ला सके? दूध की बात सुणी तेजाजी महाराज रो खून उबळ गयो। बोले, मां रा दूध री आण लागे आज, और मां ने बचावण वास्ते एक बेटो नी जावे तो दूजो कुण जावे? जिण समय तेजाजी महाराज रवाना विया, उण समय सती पेमल माता लगाम पकड़ ली। उण पतिदेव लीलण री पकड़ी लगाम, पर घर का झगड़ा में मत जाओ प्रीतम म्हारा, पराया घर का झगड़ा क्यों लेवो? घणा ई दुनिया में दुखी है, घणा ई सुखी है। बोले नाई, धर्म कठे म्हारो हिंदू, धर्म कठे म्हारी पेमल गोरी, अरे दूध लाजे म्हारी, म्हारी मात को दूध लाजे, आज मां रा दूध री आण लगाई है, अबला अरदास कर रही है, आ म्हारी बहन है, अबे मने जाणो पड़ी। उण समय तेजाजी महाराज ने पेमल केवे, जाणो पड़ी, पण मने ले लो हाथे। कठी झगड़ा में घोड़ी डाबण ने हूँ ई काम आऊं। बोले नहीं, सूरा हमेशा अकेला जाया करे। सूर ने देखे टीपणा, सगुन ने देखे सूर, मरणा ने मंगल गिणे, म्हारा मुख पर बरसे नूर। अब तेजाजी महाराज बठूं रवाना हो जावे, गया मंडावरिया की घाटी, दूदू कने मंडावरिया की घाटी जार चांदमेर का मेणा सूं झगड़ो लियो और तेजाजी महाराज लाछा री गायां छुड़ार लाई, लाछा ने भोळाई। उण समय तेजाजी महाराज ने जिण समय लाछा री गायां लावणे जावे, उण समय रस्ते में एक नाग अग्नि में जळे हो, नाग हो सुगरो, अग्नि में जळे हो, भाला री अणी बाहर निकाळ दियो, जीव माथे दया करी, जीव माथे दया करी। उण समय वो नाग प्रगट वेर कह्यो, रे म्हारी 1000 बर की जूणी आज पूरी हुई जाती, जका ने थे बाहर निकाळ दिया। और क्यों औगण करियो म्हारे वास्ते? तेजाजी महाराज के, औगण नहीं, मैं गुण करियो, थारी जान बचाई। बोले नहीं, थारे म्हारे बदलो वेगो, थारी सासू रो वचन दियोड़ो, काळा रा खवड़ा मैं थने डसूंला। तो तेजाजी महाराज के, डसोला, पण पहली मने गायां लाणी है, पहली गायां लाऊंला और पछे थारी बम्बी माथे आर थारो वचन पूरो करूंला। तो नाग देवता के, मैं कियां मानूं पाछो आ जावे, मने कोई लिखा पढ़ी, कोई जामनी? जण कह्यो, चांद सूरज तो म्हारी साख भरे अर ओ बांडियो खेजड़ो म्हारी जामनी भरे। मने गायां री आण है, ई बांडिया खेजड़ा री जामनी है, चांद सूरज री मने साख है, जाटणी रो दूध पियोड़ो पाछो आर थारी बम्बी माथे वचन पूरा करूंला। उण समय तेजाजी महाराज ने नाग कियो, जा रे सूरा, थारी झगड़ा में जीत वेला। अब तेजाजी महाराज झगड़ो जीतर पाछा आया, लाछा ने गायां भोळाई, लाछा। उण समय तेजाजी रे शरीर माथे एक भी भालो कोनी लागोड़ो, एक भी तीर भालो नी लागोड़ो, गायां लाया जिते। लेकिन शास्त्र आ चीज केवे, तेजाजी महाराज ने बा लाछा कह्यो, जीजाजी, गायां तो लियाया, पण म्हारो हुरजी रो हांड राखती काण्यो केड़ो लारे भूलियाया। ये केड़ा रे कारणे तेजाजी पाछा गया। उण समय घमासान युद्ध वियो। घणा विचार करियो के गायां तो लेगे लेगे, केड़ा में तो कांई है जो पाछो आयो सूरो। जण तेजाजी महाराज उण गायां रा चोरां रो करियो खात्मो और केड़ो लार पाछो लाछा ने भोळायो। लाछा ने भोळार सीधा बम्बी माथे गार नाग देवता ने अरदास करी। उण समय री एक छोटी सी बहुत पुरानी बात है। नाग देवता तेजाजी महाराज ने केवणे लागा, ए जी म्हारी गत मिलती, ओ देई के दाग लगायो। अरे म्हारी गत मिलती।